सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अतसी पुष्पसङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कुटिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रनिभाननं विलसत्कुण्डलधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हिपिञ्चवचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उत्फुल्लपद्मपत्राक्षं नीलजीमूतसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् रुक्मिणीकेलिसंयुक्तं पीताम्बरसुशोभितम् अवाप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् गोपिकानां कुचद्वन्द्वं कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेशं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् सत्य కొంచెం కనపట్ల श्रीवत्साङ्कं महोरस्तं वनमाला विराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् మీకోసమే కాసేపండి మళ్ళీ స్మరణీయ పిలుస్తుంది ఇదా ఇంకా ఓకేనా రిబ్బన్ కటింగ్ చేసుకున్నాము అందరం ముందు వచ్చి దీపాలు వేసుకున్నాము సరే శిరీష ఓకే ఇక్కడ వాళ్ళందరూ ఇక్కడ ఉంచండి అమ్మా ఈ చెప్పులు అందరూ పక్కకి ఇప్పుకోండి అందరు నుంచండి బిందు మాధవి కత్తిరేది పట్టుకో నువ్వు పట్టుకో ఆ ప్లేట్ పట్టుకో